ना ना पेपर पकेबे पेपर या पर पेपर देबी पूरा ଶିଶିର ପାଇଁ ସବୁ ଗ୍ଲୋଟା କିନ୍ତୁ ଏଇଠି ପକେଇବ ଏଇଠି ଗ୍ଲୁ ଦବ ଏଇଠି ଗ୍ଲୁ ଦବ ହ୍ୱାଇଟଟା କାଇଁ ଦିଅନ୍ତି ହଁ ଏଇଟା ଗ୍ଲୁ ଦେଇଦବ ଗୋଟେ କାମ କରୁନ ଏଇଟା କାଟିକି ମତେ ଦେଇକି ତ ମୁଁ ଖାଲି ସେଇଠି ଗ୍ଲୁ ଲଗେଇକି ମଝିରେ ଚିପକେଇ ଦେବେ ଏବେଳା ଲମ୍ବା ଲଗେଇବି ତ ये अठा आगे दे दबो दे सारा पर एटाको लगे दबो एटा छोटो करी काट दियो ଏଠି ଗ୍ଲୋ ଅଛି ଏକାଥରେ ଲଗେଇ ଦିଅ चिक्की जा ये स्ट्रांग है सूता बुझ पार ये छुआटा फुटी जो मोटार बाटी को तो मेरे टाणी धरछ कौन जे ये रे धरता है ढाଳି ଦିଅ ନହେଲେ ସେ ଫେଭିକୋଲଟା हे वाला ए धरेनी कथा लागी काई सूता ହାଡ଼େ ଡ୍ରେସ୍ ଲାଗିବ ପ୍ୟାଣ୍ଟରୁ ଲାଗିବ एटा ना हां ना एटा नुए एटा ତମେ କାଇଁ ଅଠା ଲଗାଉଛ ମାମଲତିକା ଦେଇ ଗୋଟେ ଛୁଆ ଚିନ୍ତା କର टाइम देखो ए एड़ा सब रखु देलु ଚୁପ ରଖ ଉଠାଅ ତ ସବୁ ଜିନିଷ କରେଣ୍ଟ ପଳେଇଛି ସେଥିପାଇଁ ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ କରି ହେଉନାହିଁ ଛୁଲେ ଏଠି ଟମାଟୋଟା କାଟିକି ରଖ ଏଠି ମସଲାଟା एक्चुअली कुट्टा मसला देले तब डोली की वर्षा है स्वाद अनुसार लुण देवे निजे कैमरा धरी करवा केते खाली गोटे भारी सहज प्रेसर भात बसीगला तरकारी शनिवार ना झील 8:30 आस God bless you, God bless you. ପିଲାଙ୍କ ଦେହର ଠାକୁର ଅଛନ୍ତି ଆକ୍ଚୁଆଲି କହିବା କଥା ନୁହଁ କିନ୍ତୁ କ'ଣ କରିବା ଯେହେତୁ ପିଲାଙ୍କୁ ଶିଖିବାକୁ ପଡ଼ିବ ଆଉ ହଁ ଯେହେତୁ ପିଲାଙ୍କୁ ତ ଶିଖିବାକୁ ପଡ଼ିବ ଆଉ ନ ଶିଖିଲେ ସେ କେମିତି ଜାଣିବେ ଗୁଗୁଲାଟା ଗୋଟେ ବସ ବର୍ଷା ଢାଳୁଛି ବର୍ଷା ଢାଳୁଛି ସକାଳୁ ଗାଧି ସାରିଲାଣି ମୋ ବାବା ପୁରା ଗାଧି ସାରିଲାଣି ନା वाटर आकाश जो पानी पड़ुची अच्छा हो संगମାନେ ଦେଖନ୍ତୁ ତରକାରୀଟା ରେଡି ହେଇଯାଉ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବି ପୁରା ଫାଇନାଲ ଲୁକ୍ ତା ଟେକ୍ସଚରଟା ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ଦେଖାଉଛି ପୁରା ଡେଲିସିୟସ୍ ଭଲସେ କଷିଲା ପରେ ତାପରେ ପାଣି ଦେବା କଷାଟା ଖାଲି ଗ୍ଲାସ୍ ହେଇଯିବ ଗ୍ଲାସ୍ ହେବ ନା ଗ୍ଲାସ୍ ହେବ फाइनाल लुकटा देखिए किसी समय कषिला मसलार आमर सोला और आलूटा किसी समय कषिला ढांकी कषिबे किसी समय कषिला आपने पानी देकी 5 मिनट फुटे देवे भल से तापर आप गरम मसला दे तरकारीटा सर्व करें देखो फाइनाल लुक टेस्ट रिव्यूटा नवा केमती टेस्ट है कौन है चलो काम भी भसा है कि वर्षा पूरा गाजी पकाऊँ दुम दुम कर गाजी पकाऊँ वर्षा कितने जोर वर्षा हाँ बा दुपट्टा किंतु गोटे व्हाइट गोटे ग्रीन चुनी हाँ हाँ ऑरेंज कलर
पिंक कलर व्हाइट एटा ठीक कपड़ा कौन आनला देखो कौन आने टू पीस अंधार छाड़ ना ना खुलनी ओपन करो नहीं मु सेमती देखे दी से सेम এটা নাইট স্যুট দিটা এটা নাইট স্যুট দিটা এটা বড় যাইছে এটা পার্সল লেটটা খুলে দেখো তুমি খালি বাটনা লাগুছ না তুমি ଟିକେ ଗ୍ରେଭିଟା ଖାଇକି ଦେଖ बड़ा बड़ा बाटे ना ବସେଇଯିବ हो खाइ दिनु This is the crunch.